पहले भाई बहिन रहे लो, लेकिन अब ई मर्द मेहरारू हो गइल बा। देखी जमाना कहाँ से कहाँ चल गइल बा। ई बिहार के 8वां अजूबा ना बल्कि 9वां अजूबा बा। रउआ सबन के ये लोग से मिलवा तनी। ओसे पहले नमस्कार, हम बानी मंटू कुमार और रउआ ताजा न्यूज़ बिहार देख रहल बानी। तो भाभी तोहर नाम का बा? माहिराज। तो भाई के बतार बना लेलू। अब प्यार हो गल तो बना लेनी। मने प्यार हो जाई तो भाई के बतार बना लेबू तू। अब खून के भाई ना हमन तो काहे ना बनाई। खून के नाम ह? ना तो पहले का कहत रहू इनका के? पहले इनके हम जानते ना रहनी। पहले ना जानत रहू ना। तो कैसे भैया कहत रहू? अब लोग रिश्ता बनाओ तो गांव के हमन अगल बगल के तो लगे हाँ। रिश्ता में भाई। हाँ तो कैसे भैया के बतार बना लेलू तू? रील्स बनावत रहनी जा हाँ साथ मने में। रील्स जैसे बनावत रहलू, बनावते बनावते जब से भाई के बतार बना लेलू। प्यार हो गल बना लेनी। मने पहले कहलू भैया भैया, अब कहत रहू सैया, ई अच्छा लागता। अब हमरा अच्छा लगा तभी तो अब रोवा लोग के अच्छा लगे चाहे ऑडियंस के अच्छा लगे। हाँ हाँ तारा निमन लागता। हाँ हम खुश बानी अपनी का लाइफ जी में। रो भाई का कुली करतनी बताई। आई बहिन के जब से मेहरारू बना ले बनी काहे? कौन कहत है जब सुनत बरले बानी टोटल वीडियो में ये कौन खून के बहिन है, खून के बहिन है। हाँ बस 5 घर बाद के बहिन है। हाँ शादी ब्याह में प्यार कैलक, शादी ब्याह कर लेलक, अच्छा से लाइफ हाँ। जियता। देखिए आज के कुल जमाना जब से पूरा बदल गइल बाटे। ई जब से सवारी के लोग के राज चलता। हाय देखी इतना सुंदर सुशील लौकतारी, लेकिन इनकर काम कर्म जौन बा रउआ समझ देख सकतानी। ई का देखी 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 हंसतारी पहले। ई गलत शब्द उठा रहे हैं। कुकर्म नहीं के। गांव वाला से हमनी जब इनकरा माई बाप से बात भइल, हमरो माई बाप से बात भइल, हमनी अपन राजामंदी कहनी से कि भाई अभी बनावो तनी सो आगे बढ़ जाएम तो हमनी अगर नहीं के पसंद तो दोनों आदमी शादी कर लेम सो। हाँ गांव के इज्जत गांव में रह जाए, अच्छा बात जाए। हाँ। अब गांव के लोग ना मानलक, माई बाबू ना मानलक, तबे नु आदमी जल्दीबाजी में कदम मने उठेला। का करो, बाप मतारी भाई बहन से बियाह करा दो। भाई बहन से हमनी तो वही कौन से कि भाई बहन से बियाह करा, तो हमनी कौन से ठीक बा। लोग के लागत है कि हूं गलते बनी सो। हाँ तो आगे चल के भी कुछ आदमी समझ जाए, गांव के लिए भी लोग समझ जाए, फैमिली के भी लोग समझ जाए, आदमी हाँ। एकजुट करा दी। हाँ हैं? देखी पहले जबरदस्ती के अंग बतियाता रहने। एगो तो जबरदस्ती कहाँ बा? बहिन से जब ऐसे प्यार कइले बड़न आ बहिन से प्यार कइले के बाद भाई भगा के शादी उदी कर लेले बड़न। क्या दिन भइल भगिला हो? एक सप्ताह। एक सप्ताह। आ शादी भइला कय दिन में? शादी भइल 1 सप्ताह भइल। भाग के कहिया आरलो? हे 2 सप्ताह हो गए, 1 सप्ताह भाग के हाय अइले और देखी 1 सप्ताह गइल। आज से लगभग 14-15 दिन पहले ई घर छोड़ के भागल बा लोग। आ घर छोड़ के भागला के बाद जब से ई दोनों जना जब से अपने आप में शादी कर लेल बा लोग। आ कहीं ना कहीं जब से भाई बहन के रिश्ता के तारे तार क के रख देले बा लोग। एगो बड़ा प्रेम व्यवहार वाला भाई बहन के रिश्ता होला। आ उहो रिश्ता में जब से बताई ई का करता लोग। अब कुली का कही लोग, समाज का कही? अब इस समाज के का संदेश देवल जाओ हमनी के बताई? काहे ई सब होता? काहे होता? अब हाँ। एकर कौन जवाब? मानते नहीं आदमी प्यार रहे बियाह कर लेला। प्यार है मने मने रउआ आई बहिने लोग के लिए प्यार करेला। अब बहिन मानल नहीं तो बहुत कुछ के उसे रिलेशन हो सकता। अच्छा हम ना मननी कि ना हमार बहिन नहीं कि हम बियाह कर लेनी। हाँ हाँ मने देखी कुली क्या होता जमाना में। अब तो हे धरती हम कहतनी फाट आ ई कुली जमाना जब से समाज आओ काहे कि अब घोर कलयुग आ गइल बा। हई देखी ई हम मने सुनले ना रहनियो कि हइसन सिचुएशन आ हइसन न्यूज़ हमनी के बनावे के पड़ी। तो देखी ई जमाना जोन बा अब हमरा नइखे लागत कि टिके वाला बा ढेर दिन। काहे कि जोन होत न बाटे एकदम गलत हो रहल बा, ना इंसाफी हो रहल बा। कहीं ना कहीं जब से ये लोग बाप मदारी पैदा कइलक कि अपना बेटा के चाहे बेटी के धूमधाम से शादी करे, लेकिन का पता ये लोग को रहे कि है बिना दहेज देले ई दुनू जना शादी बियाह कली लोग। तब दहेज तो पिटा गइल। अब का होई दहेज लेके? हमारा दहेज प्रथा कितना दिन हो गए लागू होइला। आप हाँ। कहते नहीं दहेज दहेजवा बचियो गइल, दहेज बच गई। बचियो गइल पिटाई दहेज अब ना दहेज के हमनी साबत सोचले ही ना रहनी। हमनी के प्यार रहे, आदमी बियाह करलक, सब चीज खत्म हो गइल। देखी मान तनी कि अगर इनकर शादी होई तो दूसरा जगह तो दहेज 4-5 लाख रुपया देवे के पड़ी। अब बताई भैया बहन कले लोग तो बचिए न गइल, इनको दहेजवा ना मिलल आ इनकर दहेजवा ना दियाइल। देखी कितना ही खुशी का बात बा, कितना ही मुस्कुरा तरी। देखी आई कुकर्म करके हां हां बताई त हई तनी लियाई त कैमरा लगे। हई देखी तई हई देखी सेनूर कले बड़ी भाई के नाम के सेनूर लगइले बड़ी। हई देखी हई बिंदी ओठलाली हई सब केकरा लबा? अब जगह से शादी भइल बा ओकरा ना माने भाई ला बाकी बतारला हमरा पति देवला। पति देवला। हाँ। क्या पति देव? ई का बानी सामने ही तो बनी रोवा। तो भाई न होई रहू। रोवा के भाई कहाँ से लगे? अब शादी होल तो भाई बनी। अच्छा शादी होल तो भाई न की ना मैं देख ली। इहे बात होला कि पहले कहलू भैया भैया, अब कह सैया सैया। सही बात बा? एकदम सही बा। सही बानू? हाँ। माने पहले भैया भैया कहनी अब सैया। नहीं पहले अब हाँ। डायरेक्टली सही ही बना अब लेनी। डायरेक्ट सैया। आ सैया बनैला में कितना मजा बा? हां सैया बनैला में कितना मजा आवत है? पार्ट 2 में और तब तक के लिए वीडियो